का जाने के करा में रहेली के करा में व्यस्त रहेली ए जे कनिया के चल जाऊ दोनों आदमी लाग के लिपल जाऊ ना हम ना लिपब चलो हम आवत तनी हमारा समझ नहीं के आवत नु कि का करी ह ना का धरी ह हाय इनका को दिन होइसे चली राज हाय ई राज ढेर दिन इनका ना हम चले दे हमहू जे दिन करत तनी देखत तनी एक दिन आदमी देखेला दू दिन देखेला का हरदम इनका हम एतिए क देव का हां ई देख ले यो सही नैहर में ई कइले होई अपना भौजाइन के बहिनीन के डहले होई तबे ही हमारा के जा गोतिनी के डाहत ना त एकर डाहे के ना मजाल रही त असही कइले बिया नैहरवा में ना त दोसर रहित नु त जाके मिल बहर के करवाई त एक से एक गोतनी बाड़ी सके सोचत ऐसा के हां चलो मिल के रहम जत परिवार आगा बढ़ी ई परिवार का आगा बढ़े दी ई भीख मंगवा दी विपत्ति आय एगो मरिया एगो बैठले खाई आय बताओ कबहू ना सोचे नु कह दू गोतनी बानी जा मिलजुल के करी जा ना ढेर बड़ापन निहारे ले अरे काम धाना में बड़ापन ना निहारल जाला बुझाइल काम धाना रहेला तो ओघर ना बड़ापन निहारे के चाहिए मिल बहुर के करे के चाहिए भइल बड़ी बैठकी करे वाला घर में का जने के करा ऊपर मॉडल अत्ता बना ले आ बना के आ ओकरा पता ना रहे नु के हां चली संगवा करवाई हमारे बुझात टुए की पेट पहाड़ बटिए को हां ई देख रे एक से एक लोग बटिए के मिल के आ जुल के घर में काम करत हुए आवा तनी चल छोटकी आवा तनी चल अरे छोटा की छोटकी कहले खाती काम लेबे खाती कहत तनी कि काय छोटकी हमरा के कहेले काम खाती कहेले हल्ले तेरे कर का हो अरे विपत्ति लगन तो आँखिया में घाचाव ना काम मरले बड़े पूरा कर बटवे कैसन करिया होता इस रे कैसन करिया तो इने के बुझत नु हम मर के लिपत नहीं आइले है दियाई जीवन कहि जब मरे खाती लिपत तो तोरा लिपत का हमर गोड़ा खराब बका तनी बताऊ ना बता और चप्पल पहिन के उधर तो लाज शरम नहीं के कारे कैसे में तो चप्पल कबाड़ पे रख के लेके आई तब से होता नहीं ते लिपल कम आइबे तनी रुकी जी लाइन पर रही अरे रुकी जी में तोरा आगी लागी जाऊ तोरे में आग लग जाऊ रे बताओ हम लिपत नहीं आई कर लाज शरम ना लगा नु के वैसे ही कुल धांगत कचरत आइला से तोर लाज शरम नहीं करे अरे तो ईटा रख दे ईटा पे आइम जाइम अरे अपना नबा मत बन की ईटा पे तोर बुझाता कि तोर बापा भयो घरवा वाला टाई लगावल सब करा लगा लगा के देख घर लाया कतना जलाप लगावती के का कहे देख छोट बाइस तू तो छोट बन के रह तू बड़ हलू हम देखले बनी भयो के बियाह में गोटी के टाटी मड़ई रहे ओही पे होता ये जली पर मुखिया होता कहते कि कैसे आई रे टाटी मड़ई रहे तो देख हम के लिपे ना टाटी मड़ई रहता तो के लिपे आता तो अरे चुप रहा तेरे बात ये बटुआ होते के हेलो कुछ नहीं के मुंड खराब कर देला सो मुंड खराब कर दे के जब तक डिप्टी यार ले बतिया इसकी भाता ले बतिया तू ही यार ले बतिया के डिप्टी करला के बतिया ना तोरा से दिनो भर तू ही बतिया वाली यार से रे देख का दुनिया में देखो तो इनु के का हम करते का ते करतड़े कर सही कर हां जी बोली दिमाग खराब करते हुए हिया पतोल बनल बड़े ना मात के कबो साड़ी लुगा रखे के बना कुछ भइल बिया जा फोन पे बतियावे और दिमाग हमर जोर गेले कर मोबाइल देखनी त दिमाग और हमर रोआ जोर गेल भइल बिया मोबाइल के बतनी हारी काज नहीं रोतियो में पति फुसुर बतियावेले उन्नति ड्यूटी करला कि एका से बतियाला कौरी कौने कर ह सही यार बता मत समझ नहीं चावत आइले कचार के गोली कचार के जले अरे जो तोर खेला जब दुनिया जानी नु तो तोरा भतार के का नतिया तोरा सबके मुंह पे करखा पोता जाई जन ले ते जैसन बाड़े जैसन जब इसने डोरियो बांध देबू पट बच्चे के बेटा आयो रे मां के बाद जरा बताओ तर ये डोरी बनावे जाओ करे डोरी बनावाओ का कहता नहीं का कहतड़ मारे चका दू तीन फाइट वही पर ना अरे तू का काम कर तोर लइका उठे वाला अब ओकर ना होखत बा अरे ज्यादा होखे के बटुआ तब तो हमारे पे लागल लो दावा जमावे की छोट हड़े ते ही कराबे आ तो ही जवाब देखल बात बतियावे ओकर मुंह पे ओकर लेखा हमारा मुंह पे हमारा लेखा नहीं अरे का बार डोरी देखाओ त लाज कर लो तरी शरम अरे बाना थई हो बाना तरी हो दो गला कहीं का आवत है दो गला ओ डोरी भैया आवत ऊ अरे दो गला भागा के एक सामान ले जा भाग एगो तो लिपत नहीं ऐसे ही दिमाग गरम बा ओकर रहन देख असई गरम बा त ये डोरी देखाओ नाती के बेटा एके बांध लई तनी का कहतई हो देखा ऐसन बात ना ओ कम ना या तू कम ना याइला हम एथी करे उ ना कमड़ी तू कम हड़ू हाय का बात तू बोल त तरी के मूल त हो में पलट त देखा अगर तोरियो से बतियाई तो पूछियो
अगर उनकी ओर से बतिया तो तू चिढ़बू। अरे जा उनके और तू बतियावा हमारा और काम नहीं के हम ना बतियाई ना ऐसा छेड़ा मछेड़ा ले बुझाइल हम हम छेड़ा काम आई। से काम रखिला हम छेड़ा आई का हड़ा निमन हर दूध के धोवाला कहबे करबू जब काम ही कइली त। हां ये कर मारे ना नतिया के बेटा कहता के काम निकल कौन काम कइले बड़े तू हमार काम ना कइले हमें कहू तो आ कह ए बेबी तनी आइले ले मसाला कसन चिल्लातली। अच्छा टा खती ओकर आलो त ना बुझाला के तनी दो हां रे जब चवनिया नून ना ले तो के पूछेला पर हां 哎呦我的妈！ हमारा के भइल बड़ा नून के जल्दी हार अरे कैसे लइका की कर जाते नतिया का बेटा कुल रे का कर आरती का उतारी आरती उतारिए जब फुस फुस बतियाव ले जाके चुहानी आए बबुआ चाटे के लिए आवत निक लगेला। तू ही बतिया तो बुझाई जल तू अबे जब गोलू है अथी का बैलू है जे मीठी बात बतिया हां मीठी मीठी काहे के मीठी बतियाई रे। हां ये तार रहन त का कर लेबे बीबी है त मार बेटा ते बोल ना। अरे कुछ लाज तू आज के बात कर कहल मत करियो ठीक ना करो मत कर याद लुकु छुपुर बतिया होतरी कैसे न तेरे बेटा कहबे करब कैसे कहबे रे देख बेटा कैसे कहता तो ये नदिया के बेटा देखताड़ी आज के बतन गाली देखत खया अजी के कम बोल ए उठा मेरे बेटी जी कम बोल ए छोड़ दो लड़ाई मत करो अरे बाप छोड़ दे ना ई कैसे मारो हो ले काइल बटू ले मार अरे तोहरे कारण से तो इकुल होत है छोड़ दे बबुआ अरे बाप ओ ये बाप रे बाप छोड़ दे हां मार तू फरिया जो तू कहला है जवा एथी करे खातिर हां अरे जे लड़ाई मत कर लो भागल तो पहले छोड़ा तट्टी जाना जे लड़ाई नहीं कर भग ना हमारी भौजा की आज से बात बोलिए जिन हमारी भौजा की रात है जिन बाबू तू सुन ले हम जात हई बाबू तो पेटे कर भर गइल पेट भर गइल दोनों देवर के लड़ा के ये तो ई चाहत रलसिया के लड़ा सा हां आज ना एक देवर आई रही त ई आई रही त ऐसे लड़ाई ना होई त भइल बे लड़ाई के करनी हारी ना अरे जा सतोहनी के रहन बा जौन सही होई